जहां अब संताल मीडियम रन जहां अब चेयरमैन उनी दो अब बीरबा हांसदा जहां मंत्री कनाय उन दिन खन नोआ को जे चला कना अब नोको नेल कदा डीएलएड रहन उनका हुई कना दिन कालम हस इकोनॉमिक्स रे हुई कना आरो अन्य सब्जेक्ट हुई कना संताली बोर्ड ना माने लिकाय कमी दा ओरा संताली एकेडमी तीन आबोरे संताली मीडियम रन गिद्रे जखन इकोनॉमिक्स परीक्षा तीन एम को चलावेना उन অক্ত কে যখন গে প্রশ্নপত্র এমা কোয়া একবারে সম্পূর্ণ বাংলা মিডিয়াম না যাহা কুইশন ওনা को সাবা আবরন গিদ্রে এম তো কো বড়াই কে কোয়া সে বাধ্য কে উনো গালি ছে বাং তেলেন ইংরেজি আর আবো ল্যাঙ্গুয়েজ মানে সাহিত্য বাদ কাতে ফোর সেমিস্টার রে সানাম বই গে বিনা বই তো এম কিদা নোয়া মিটেন আবো ইকোনমিক্স রেন গিদ্রে को उनको ওনা প্রশ্নপত্র রে বাংলা হেনা বাংলা চিকি बांग्ला भाषाते जोहार सनम नेले को हिंदी दसरन आर दा हुल न्यूज पे नेले तबना दा हुल न्यूज रे सनम को सगुंदरा मानतन शत्रुघ्न मुर्मू गंके माचेत कनाय सांताली टीचर्स एसोसिएशन रेन मिट गखुड़ान कमिया हो कनाय अबो बन उरुमिया अबो बन बड़ाया तिहिन चलावेन दिन एचएस रेना परीक्षा ताहे कना एचएस रेना परीक्षा ताहे कना ओना दो इकोनॉमिक्स रेना अदो इकोनॉमिक्स रेना जहां सांताली ते क्वेश्चन पेपर हिजु कथा ताहे कना चिकी हरफ नोआ बांग हेज काते बांग्लाते हेजना नोंका तो हमेशा गे हुयु कना आरो नोआ लहार हो हुई कना अदो चिदा नोंका हुयु कना चेत को फेस केदा एचएस रेन गिद्रे को नोआ को इदी काते तीन बोन गालमरावा ओके दाहुल जे सगुंदराम आर मानव जोहार जोहार गे चेने मेना चे नो नोका जे हुईना गिद्रे को तिना असुविधा रे को पड़ावेन ताबोना चेत को प्रॉब्लम को फेस किया नय तीन जहां अब एचएस 12 तारीख एहबाकाना तीन 25 तारीख रे इकोनॉमिक्स तायाकाना बांग्ला साथे संताली मीडियम तीन नय जहां अब बन नेल किया आर बन बाड़ाय किया आर अब कोन गिद्रे नोआ रे को फेस किया जे जहां प्रत्येकटी सब्जेक्ट रे अब संताली ऑल चिकीते प्रश्नपत्र हेइना आबोरे संताली मीडियम रन गिद्रे जखन इकोनॉमिक्स परीक्षा तीन एम को चलावेना उन অক্ত কে যখন গে প্রশ্নপত্র এমা কোয়া একবারে সম্পূর্ণ বাংলা মিডিয়াম না যাহা কুইশন ওনা को সাবা আদো উন সময় উনকু गिद्रे को प्रतिवाद लेदा जे आले जे संताली मीडियम रन कनाले आदो आले चिका कतले एम दाड़े आले तो उन बांग्ला जे पढ़ाव बाले बड़ा आना जहां बांग्ला ओना जहां मीनिंग को ओना होयतो बांग्ला नौका कते ओंडे उनको को बाय तेना जे नौका ना मिटेन घटना हा हुआ उनको दो प्रशासन लहा कोन गे एलाट को तहे कना अबो कोरन जहाय किछु संताली जाना अबोरन माचे को धले कोआ उनको गे ओना को किछु माने माने ट्रांसलेट कते ओना को गिद्रे को इमा कोआ आर उनका भाग कते गे अबोरन गिद्रे एम तो को बड़े गे कोआ से बाध्य गे कोआ उनको दो उन गाड़ी छे बांग तेलन तक आदो नय जे उनमारन घटना इन जाबो जदि बन जेल खान एचएस रे जहां तने गिद्रे को एम किदा नुकु माने इंग्रेजी आर अब लैंग्वेज माने साहित्य बात काते फोर सेमिस्टर रे सानाम बोई गे बिना बोई तो को एम किदा नोआ मिटेन प्रतारना अब जदि बन जेल खाय नोआ मिटेन जे वर्तमान जुग रे माने टेक्नोलॉजी भाबते अब मिटेन शोषण दोसार दो तीन अब इकोनॉमिक्स रेन गिद्रे को उनको ओना प्रश्नपत्र रे बांग्ला हेना बांग्ला चिकी बांग्ला भाषाते ताले तीन नुकु गिद्रे अब संताली मीडियम ते सड़गड़ कते अब बन बड़ाया मीडियम जखन चेंजोआ ओना ना भाषा न चेंजोआ ताले ओना उन पढ़ा कते उद्धरा चिका कते जुदियो टुकटाक आले नुकु बांग्ला होले चिनी को कना उनी पढ़ा कते उद्धरा छि ताले नोनकान परिस्थिति रे तीन मिटन के मेनु कना तीन अब जदि बन मेना नोआरे दई उनको अब दिकु कुसी नोआ को नुका को मिटन पुलिस को तैयार करा जहां अब संताल मीडियम रे जहां अब चेयरमैन उनी दो अब बीरबा हांसदा जहां मंत्री कनाय उन दिन खन नोआ को जे चला कना अब नोको नेल कदा डीएलएड रहन उनका हुई कना दिन कालम हस इकोनॉमिक्स रे हुई कना आरो अन्य सब्जेक्ट हुई कना नित पर्यंत उनी मीटिंग कते जे नोंकाना घटना घटा कना उनी नितो संताली बोर्ड ना माने लिकाय कमी दा ओरा संताली एकेडमी नोआ कोना बोई बांग हुई ना अब संताली आर ओरा इंग्रेजी बात करते जातना फोर सेमिस्टर ना दिनो बोते को एम किदा नोआ कोना लाजा पड़ना कथा कना
ᱤᱧ ᱱᱚᱣᱟ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱜᱮ ᱟᱵᱚ ᱵᱮᱥᱤ ᱵᱚᱱ ᱯᱨᱚᱛᱤᱵᱟᱫᱟ ᱡᱮ ᱟᱯᱮ ᱜᱮᱛᱚ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱫᱟᱭᱤᱛᱛᱚ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣ ᱠᱟᱫᱟ ᱟᱯᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱚ ᱱᱚᱣᱟ ᱪᱮᱫᱟᱜ ᱵᱟᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱪᱮᱫᱠᱟ ᱮᱞᱟᱭ ᱰᱷᱟᱞᱟ ᱵᱟᱝ ᱪᱮᱫ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱯᱚᱨᱤস্থᱤᱛᱤ ᱨᱮ ᱟᱵᱚ ᱠᱚ ᱧᱩᱨ ᱠᱟᱱ ᱵᱚᱱᱟ ᱟᱫᱚ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱡᱮ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱟᱵᱚ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱡᱟᱭᱜᱟ ᱠᱷᱚᱱ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱵᱚᱱ ᱩᱰᱩᱠ ᱠᱚᱣᱟ bang abo onkan প্রতিবাদে bang abo onkan সংগঠনতে নোয়া কবন উনা জায়গা কোন পৌঁছা দাঁড়িয়া যে আকাঠেন চ নোয়া মানে onkan ভাবতে কিন্তু আবো বাবন নোয়া কো onkan সজরে বাবন ধাক্কা দাঁড়িয়া কানা হয়তো নোয়া আবো কিছু দুর্বলতা মেরা আবো সংগঠন পাঁচটা সেন কোন দিন কালম হইনা এস হইনা হ্যাঁ আর আলে তো পাঁচটা ভয়েস বেঙ্গল সান্তাল টিচার অ্যাসোসিয়েশন পাঁচটা সেন কোন বিকাশ ভবনে চালাবতে এম হইনা যে নোয়া বেশ হুই কানা নোয়া যেমন দোবারা বাং হুইবা এন্টার রহ মেন কাতে রহ নোয়া হুইনা নয় যে হুইব কানা আরো যে বাং হুইবা নোয়া না ঠিক গ্যারান্টি তাহলে নোয়া পরিস্থিতি রে আবো কিন্তু সান্তাল কোন দেই কানা নোয়া ঘটনা রে কারণ নংকানা পোস্ট রে আবো সান্তাল কে হোল্ড কাতে মেনা কাকওয়া আর ঠিক গে বাবো কবি কানা তিন যদি আবো বই কবন জেলা ভুরি ভুরি ভুল এন্টার রহ নিত পর্যন্ত আবো নোয়া রে না সংশোধন বাং হুইব কানা এই আবো জানতে বাংলা করে না না সামান্য যদি আকার ভুল থাকেন কানা আবো টিভি মিডিয়া কানা বহুত কিছু প্রিন্ট মিডিয়া টিভি রে সমস্ত ব্যাপার ক্লাস কানা কিন্তু নংকান অবস্থা রে আবো কিন্তু আবরেন onkan জায়গা রে মিডিয়া কো বাকো রাখাব দাঁড়িয়া কানা আর আবো গুরুত্ব পাই যাবে দা জানছিলি কেমন ইয়ালিদা নয় সান্তালি মিডিয়া রে 2008 খন চালু কর কোন রকম তে চালা কানা সেটাই যেমন ডাংরা গাড়ি চালা কানতে না কিন্তু onka কে চালা কানা আর ডাংরা গাড়ি কোন আবো ওনা ট্রাক্টর লেখা বাবন পরিবর্তন দাঁড়িয়েগা আর নৌকা কাতে কে আর 3 দিন চালা নোয়া কিন্তু আবরেন গিদ্রে কো সপড়া কানা নোয়া দ ভবিষ্যৎ রে আবো কমা বনা নোয়া কিন্তু আবো নৌকান সিস্টেম তে আবো গিদ্রে বন ইদিয়ার কো নোয়া কো বাবন টুকুন দাঁড়াই কো কানা সে সরকার নোয়া কো ভাই ধ্যান কানা বাকেন চ নোডে আবো মানে बीच रे onkan রাস্তা বাবন টুক দাঁড়িয়া কানা সে আবো পাপা সীতা বন কানা নোয়া বাবন প্রমাণ দাঁড়িয়া কানা আর যাহাই কো নোয়া দায়িত্ব রে মেনা কো নুকু হো কোনো রিঅ্যাকশন বাং নাম কানা তাহলে নোয়া তালারে নংকানা চিন্তা ভাবনা চালা কানা যে সংগঠন পাঁচটা করে কোন নোয়া রেনা একবারে আপা মিয়াং খন গে আরো মানে মানে নোয়ার বিরুদ্ধ চালা যেমন 28 ফেব্রুয়ারি নোয়া আবো পরিকাঠামো এদিকে থেকে পুরুলিয়া জেলার না ভলেন্টিয়ার টিচার এদিকে বন্ধ বিনা নংকা গে আরো সাহুইবা নোয়া চিন্তা ভাবনা उनके दायी दो कोई कनाय बीरबाहा हांसदा कथा हम लई केत गया बीर मंत्री बीरबाहा हांसदा नुईगे संताड़ी एकेडमी रेन चेयरमैन कनाय आदो चेयरमैन खना गे कि नोआ को भूल हुई कना से अकोय को नोआ को भूल लेदा बार बार को भूल लेदा हम যখন গে আলে বিকাশ ভবনে চালা কানা যে উনকুয়া মেন দো যে নয় যে বই কো তা কো তরজমা কানা যে নোয়া কো উনি উনকা মিটিং কাতে বাই লাহা ইদি দাঁড়িয়া কানা যে নোয়া কো মা যে নয় কোচান কো চালাবেন মানে যখন নৌকানা ঘটনা হুই না উনরাও উনি নিকা আবো গালমারা হুই কানা যখন নোয়া ইয়ে পারবে না ঢেকি কাটারে যখন কোচিং পারবে না ওনে সেটারে থাকে কানা ওনে আলে টি মাধ্যম তে আয়া মানে মানে লেটার পেড মাধ্যম থা এমুই কানা গালমারা হুই কোনা আয়ে মেন কিদা নোয়া দো আদো বাং হুইবা এন্টার হো ওনে যে মেন হুইনা মেন কাতে কোন না স্টেপ দেবা হাতা হলিদা উনকান প্রশাসন টেন খবর হিজু কানা যে নোয়া কো আলে যদি নোয়া কো নোয়া সাতালি একাডেমি কো উনকা যদি হুই পালে যাবা আলে আটেন করলে চিচকা দাঁড়িয়া আলে তখন সান্তালি একাডেমি গে আলে বোর্ড লিখায় দিশা নির্দেশ আলিয়া ওনা পূর্বিক্ষিত লালে চালা কানা নুকু উনকান মানে और दिसे बांको हिमालय काते नोंगना घटना घटना काना और आले मेन काते हो नोआ किंतु मीटिंग काते नोआ को बाय माचु चलाव काट को नोआ के किंतु नोआ माने मिटन नावो काना बिन खुद जे नोआ होते ताव थी अब इकोनॉमिक्स ना प्रश्न पत्र अब बांग्ला ते रे काना नोआ के मिटन रियन घटना लेका माने नोआ के माने नोआ रे सफा सही बुजु कना से नेनेलिए को आपे होपे बुझ दड़िया कान गया जे जहां बीरबाहा बीर प्रतिमंत्री से नित दो पूर्ण मंत्री दायित्व ᱧᱟᱢ कदा संताली एकाडेमी जहाँ मेना नोआरेन चेयरमैन कनाय नुई ठे खन गे ओनकाना निर्देश को बांको ᱧᱟᱢ दा शत्रुघ्न बाबुआ कथा लेकाते गोंके जहाँ परीक्षा को एम केदा नुकु गिद्रा ओका लेका तिने गान को क्वेश्चन को अटेंड दाड़ायादा तिने गान को ऑल केदा आम ठेन चेत खबर मेना जहाँ को एम केदा उनको साथे मोटामुटी गालमाराव को हुईना आदो जखन गे ओना प्रश्नपत्र को ᱧᱟᱢ केदा प्रथम रेगे तो उनको को गिद्रा को भरम भाईना जे आले चिट अवस्था रे हेइना माने उनको मानसिक अब जदि बन नेला जहां तिना जे अब माने नोआ सेचेट को चला काना
प्रथम दो अब साइकोलॉजी माध्यम ते अनेक किछु माने अब माने हासिल दाड़िया काना बोन आदो न जे मानसिक टॉर्चर नवा के मिले जाम कते उनकुआ माने आकाठेन चो परीक्षा जहां आकुआ प्रस्तुति तहे काना जे नय बोई बांग तहे कानो आले आले माचेट को उनको ओना को विभिन्न बोई खन माने ओना ओना ट्रांसलेट करते उनको किंतु संताली माध्यम ते सनामा किछु को बुझोलेन को जाते परीक्षा को पास मा उनको मा जखन को नेल किदा बांग्ला हेना उनको ऑटोमेटिक मिटन मानसिक टॉर्चर दो हुयन तकवा आदो ओनारे उनको जुदियो ओना को जतो के ट्रांसलेट करते को एमा को आदो समय हो किछु जम के तकवा আর মানে মানসিক মিটন দুঃখ হতে তো অনকা ভাবতে তো বাকো এম কাদা তবে মোটামুটি তো এম কাদা যা উনকু রিপোর্ট জামা কাদা তবে জাহান কা উনকু মানসিক প্রস্তুতি কথা কানা অনকা তো বাং হুই কানা ওহা তো আবো মিটন না কাটেনচো মানে মানে আবো মানে মিটন মানসিক শোষণ প্রচার নোয়া কিন্তু আবো को এমাত কোনা আবো সমাজের গিদরে को এমাত কোনা নোয়া পরীক্ষা মাধ্যমতে নোয়া কিন্তু কাটেনচো আবো নোয়া যাহা আবো কোন মেনিদা যে সান্তালি মিডিয়ামতে অন্যান্য মিডিয়াম সমতুল্য আবো মিটেন বরাবর বন চালা নোয়া বরাবর চালা রে কাটেচো বাধা আবো মানে সৃষ্টি কানা তখন কানা মানসিক টর্চার चेत आदो पे गोटाएदा से गिद्रे को चेत को मेनेदा चेत दाबी को पे हाँ पे रकाबेदा जे नोआ परीक्षा आरो माने दोहराते हुई लगती कना से ओना के परीक्षा जहां हुई ना आदो लगती तो बांग कना হ্যাঁ আদো নোয়া দো যেহেতু আবর গিদ্রে কো অলরেডি পরীক্ষা কো এম কাদা যত কিছু রে আবো সরকারি ভাবতে উনকু যাহা ডকুমেন্ট কো কানা ওনারে সহি সবুত বিনা থাকোয়া নডে দো রি পরীক্ষা মেল লেকাতে তো এখন নডে তো মানে বাং মানান কারণ যেহেতু উনকু তো পরীক্ষা কো এম কিদা আবরণ গিদ্রে যদি বাকো এম লেখান তাইলে হুই কোয়া নোয়া মিটেন ডিমান্ড কান কোয়া যেহেতু অলরেডি আবরণ গিদ্রে কো অনেকটা ভাব করতে প্রশাসন মিটেন কায়দা করতে উনকু কো এম চকে কোয়া সানামা আকো পেন পেপার কো ওকে কিদা তাহলে নোডে তো আবো তো যে নোয়া রি পরীক্ষা হুইমা নোয়া কথা তো বাবন মেনা তবে নোয়া কথা তো বন মেনা যে নোয়া যে মানসিক টর্চার হুই না নোয়া না জিম্মেদারি কই হাতাবা নোয়া তিন আবো যদি নোয়া তিন যদি ওয়েস্ট বেঙ্গল बोर्ड যেমন চালা কানা উনকা যদি সান্তালি बोर्ड কোন জাম কিয়া এই নৌকা আবরণ গিতে তো মানসিক টর্চার বাং হুই কোয়া তিন 5 বছর ধরে এই নোয়া আবো बोर्ड কথা রড়ক কানা নি পর্যন্ত নোয়ার না কোন সলিউশন বাং জালক কানা বাং নৌকানা মিটেন স্টেট জালক কানা যে আবো মিটেন সান্তালি बोर्ड কোন জামা আর নয় যে আবো একাডেমি চালা কানা হয়তো মিটেন একাডেমি কোন নেলে কিয়া নৌকানা মানে অযোগ্য তীরে পড়াও কানা নুকু অযোগ্য তীরে পড়াও কাতে যদি অনেক গান নোয়া কোন আবো নুকু গিদ্রে কো সেবা শুশ্রূষিকা অনেক কিছু এম গান কো নোয়া একাডেমি পাঠা কোন কিন্তু এমন আবো ব্যক্তি কো অনেক সমাও কার কো নুকু মানে সান্তালি মিডিয়াম কো সুদূর মিলা কাট কো নুকু সান্তালি মিডিয়াম ঠিক কানা নিজেকে অলচিকি বাড়ায় সে বাড়ায় নোয়া মিটেন প্রশ্ন চিহ্ন রে পড়া কানা কারণ নিজের গিদ্রে তো বাকো পড়া কানা নিজের গিদ্রে কো পড়া লেনখান আরে বুঝকো নিজের পরিবার আদো জাহাই গংকে কুকলি তো নরে আরো তিমুন कना गंके कुकली हाई थीरे मिया जे जहां को ट्रांसलेट ताबोना ट्रांसलेट ना जहां दायित्व रे मिना गवा बीरभा हंसदा बाय बड़ाया नोआ सिकर हुईना मेनखान जहां को ट्रांसलेट ताबोना जहां माचेट को नुकु को कि नोआ को बांग को बड़ाय कान तहे जे नो नुका हुईवा नोआ ट्रांसलेट हुईवा से नुकु ऑर्डर बांग को ᱧᱟᱢ कदा से साजे के नुका को मिटेन को कराव गया নোয়া আকাঠেন চো প্রশাসন রে নোয়া তো জহাঁ তিনা গে নোয়া নোয়া को নোয়া তুনকি তলাশ কাতে লে যাবে নোডা তো একাডেমি ঠেন তে দোষক কানা যে নোডা কোন উনকানা আলে নির্দেশ ভালে জাম কাতে নোয়া को ঘটনা ঘটা কানা আপে নোডে 10-20 গালমারা তো উনপে আলে তলে মেন দা যেহেতু আলে তো নোয়া ওয়েস্ট বেঙ্গল बोर्ड মাধ্যম তেলে জামি দা যত কিছু কমি হরা চালা কানা আলে তো ওনে তো চিলে গিলে মেমেলে চালা উনি তো মিটা রাজনৈতিক ব্যক্তিত্ব দুরুপ মিনায় তাহলে নহনকান আলে তো সরকার পাঁচটা সেন করলে যত কিছু লে পরিষেবা লে জামদা আলে তো সরকার এরেন যাই দায়িত্ব প্রাপ্ত হল বিনা কাটবো উনকু আলে তো বেতাব করে ডাইরেক্ট যাই আলে আলে আলিং বিনা আনোয়া স্কুল সাথে बोर्ड তাহলে নড়ে কেম চালা দাঁড়ে যাই নোয়া পরীক্ষা কো মানে পরিচালনা দা সেক্রেটারি উঠে সব যত কিছু তাহলে নহন উনকান জায়গা রে মানে কাঠেন চো মানে মানে তুম খোলিকা মিটেন্স মানে যাহা বিং को है ना नॉन उनका मिलते सिस्टम रे बिना आते अब तो कोयम दोसेया उनको बड़ी तो अपरन को दोसेट को और उनके टाइम चला दिन का तो उनको को दोस को इन तो जतन मेन कर को अब कोरा है তাহলে নন উনকান জায়গার বাবন পড়াও কানা নোডে নুকু বারিয়া মানে মানে ও আন হর বারিয়া মোচা আন হর আর রকম কো রড়িদা নুকু চিকা কাতে দিবি রকম কো রড় চকোয়া নোয়াগে আবো মানে মানে সংগঠন প্রশাসন কোন রান কোটে দরকার কানা নোয়া ব্যতীত অন্য কিছু বিকল্প বাং যেতে পারা
नवा के एकमात्र विकल्प और ñelok kana nuku do ran kotai jeti to kono विकल्प और बनु एकाल आदो होय हा नोनका हुयु कना बार बार नोआ को आबो भूल को बन साब को कना जे ओका करे एतम कोए हुयु कना ओका करे ट्रांसलेट को डिस्टर्ब को कना क्वेश्चन पेपर को नोंकाना हिजु कना नोआ को भूल को आबो बन साब को कना तो बांग को सुधरावदा सामने रे आरो हा इलेक्शन 2026 ना इलेक्शन एकदम सेटेर कना नुइत हा ओड़ा ओड़ा को हिजुआ नोआ को कुकली के आबो दोहर लगती कना नुकु राजनैतिक व्यक्तित्व ठेन है नवा जहां उनको अब सामान ते हां और डिक्लेयर लेन खान को हिजुआ तबे नवा हो मिटन प्रश्न चिन्ह रे पड़ाओ कना जहां को अब नितो वर्तमान रे सरकारी हुदे रे मेना काट को मंत्री रे मेना काट को पेपर मीडिया करे बोन नेलेदा जे नुकु आपु के टिकट को नाम से बांग नॉन कान मिटन प्रश्न चिन्ह रे पड़ाओ कना नुकु हां अब ठन वोट को कोई मा दूर कथा अरे नॉन कान परिस्थिति रे पड़ाओ कानते माने एमन भाबते जाता करे नोडे न्यूर कना अले नोआ जाता कल कोन अब किंतु नुकु हां उनकान जायगा को हिजुआ अब ठन को प्रचार को हिजुआ तबे तो बन में दाड़े तार के को बन में दाड़े को আর যদি উনকান को দিকু সিবন মেতা को उनको अपेर तो उनकान पद रे बिना তাহলে নন উনকানা মিটেন মানে অনহারা খাতির हां अब किंतु अब बाबन दाड़ेया एकाल नीत चेत पे खोजो कना गोंके नीत जे ओना को मा हुई पारोमेन हा नीत आबो से पठुआ गिदरे को मई बाबू तको चेक को खोजो कना से आर माचेत को चेक को पे खोजो कान तबना হ্যাঁ আলে সংগঠন প্রশাসন কোন হ আর নয় যে আলে কোয়া স্কুল করে কোন গে নঙ্কানা ঘটনা হুয়ুক কানা নয় যে আবরণ গিদ্রে কো মানসিক টর্চার হুয়ুক কানা পরীক্ষা নাপাই ভাবতে বাকো ভুলো দাঁড়াইদা মানে ধুক ধুক কাতে को एम किदा तो नोआ के मेन जे आबो नोआ संताली मीडियम लगी माने सेपारेट आबो संताली बोर्ड दरकार कना आले खान गे आबो नोआ जहां तिने अटकटोड़े कना आले खान ओडे संताली बोर्ड आबोरेन सानाम सरकारी पदाधिकार को थेना नुकु आबो जखन तखन बन मेन दाड़े कोआ आबो ओना नय जे चेयरमैन नय जे मिटेन पॉलिटिकल लीडर हर नुकु ठन मेन काते न बांग कमी रे लगा कना आबो उनको चितार रे उनका स्टेप बाबन हता दाड़े कना एक्शन बाबन हता दाड़े कना प्रशासन जदि नंकाना आबो बोर्ड रेन जदि उनका प्रशासन को हुई कोआ ताले आबो एक लीगल इलेक्शन बन हता दाड़े आले नोआ को कोन आबो उनको बतर थे को तकवा और नोआ को बतर जदि थे को तकवा उनको बोर्ड रे नहर आले आबो ती नंकाना परीक्षा रे आबो बांग्ला चिकीते है नोआ तो दूरे कथा आबो परीक्षा ना मिटेन माने राधा का ले हुई को आबोरन जहां दिन मीडियम रन गिदरे को नुकु नापाय भाबते परीक्षा को एम किया और इटा इटा मीडियम साथे मिटेन माने समतुल्य मिटेन ओना जाय को पहुंचा को उनका जीव उदिस आबो पास्ता सेन कोन नोगे आइमुल लिदाले जे नुका हुई को ओय जे मानसिक टर्चर खातिर दे बांगी परा नोआ को हुई बा ताले खान गे आबो मीडिया नापाय छिबा नोगे आल पास्ता सेन कोन दे एकाल एकाल पबन आजम किदे मानतन शत्रुघ्न मुर्मू गोंके चेक को कथाय लई किदा आर नोआ को घटना जहां घटा कना नोआ बार बार घटना घटा कना बार बार को भूलिदा आबो चितान रे नोआ को भूल हुयु कना आबोरेन गिदरे को आलो को ठीक ठाक को ओलो पढ़ाव दाड़े मा सांताली मीडियम जहां ओलो पढ़ाव हुयु कना नोआ ठीक ठाक आलो हारा बुरु मा नोआ रेना गे को किरधनी दा बार बार मेनखान सामने रे वोट हिजु कना वोट रे नोआ को कथा जहां पार्टी के हुइचो ताले बीजेपी हुइचो सीपीएम हुइचो टीएमसी हुइचो नोआ को कथा आबो तिने गान साब रकाब लगती कना से बांग कना जहां को अब डिमांड से 1500 टाका 2000 टाका जहां अब चितान रे जहां को मिटेन लोभ को धराव का बंद अब चितान रे जहां मिटेन भाता को माबन कान दो ओना भाता तेगे अब तीर्थार बन तहेना नोआ गे नेल रेना मानखान दा हुल न्यूज रे उन घड़ी जोपड़ा तहन खातिर ते सनाम नेले को अड़ी अड़ी सरहाव और मानव जोहारिंग बड़ा चे मा एनखान तिहिया कपल मरा दो नोडे को मुचेदा